का हाल भाई लोग ठीक बाड़ा तो भाई लोग देखल भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के एगो और न्यू भोजपुरी सॉन्ग रिलीज होके जा रहा बा। अरे हाँ भाई लोग एगो और ट्रेंडिंग स्टार के गाना रिलीज होके जा रहा बा। बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास, बहुत ही हाई लेवल के गाना होके वाला बा। ई भाई लोग गाना के टाइटल कुछ ऐसा बा, चुम्मा चुम्मा दे दे चुम्मा। अरे हाँ भाई लोग बहुत ही बेहतरीन, बहुत ही झकास ई वाला गाना होखेला बा। लेकिन भाई लोग आज तो लोग के ई वाला वीडियो में हम ही बतावे ला बानी कि हाँ ई वाला गाना जौन बा दे दे चुम्मा चुम्मा दे दे चुम्मा कब तक के लिए रिलीज होखेला बा। गाना चैनल पर रिलीज है और भाई लोग में काम के कहले बा, के गाना लिखल बा, के म्यूजिक डायरेक्टर बा, सब तो लोग के फुल जानकारी मिली तो लोग के ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेके एंड तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारा चैनल के सब्सक्राइब नहीं कल तो अभी जो सब्सक्राइब वाला बटन लोग सब्सक्राइब वाला बटन लोग दबा के हमरे से जुड़ चलेंगे, कहीं भोजपुरी के हर एक खबर सबसे पहले ये वाला चैनल पर मिलेला। तो लोग सब्सक्राइब कर ना भूलिए। लेकिन तो भाई देखा लेकिन ये वाला जो गाना बा ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव के तो बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास, बहुत ही अच्छा होके अलावा काहे कि खेसारी लाल यादव के टीम द्वारा निकल के आवत है कि हाँ ये वाला गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास होके वाला बा। बाकी भाई लोग ये वाला गाना में इफेक्ट में काम करें, हीरोइन में काम करें प्रिया सोहानी और भाई लोग खेसारी लाल यादव नजर आवे वाला बाड़न ये वाला गाना में, और प्रिया सोहानी नजर आवे वाला बाड़ी। बाकी ये वाला गाना बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास, बहुत ही हाई लेवल के वाला गाना होके वाला बा। तो लोग ये वाला गाना के मिस मत करे लगी तो उनको कहे कि ये वाला गाना मिस कर दे बोलेंगे तो खेसारी लाल यादव तो लोग फैन ना होकर बोलेंगे, कहे कि ये वाला गाना बहुत ही हाई लेवल के बा, मर्दो बहुत ही ज़्यादा हाई लेवल के बा। तो भाई लोग देख ली ये वाला गाना में मतलब लिखल अपना अखिलेश काश्यप। हाँ बहुत ही अच्छा गाना लिखल खेसारी लाल यादव खातिर, और भाई लोग ये वाला भी गाना उहे लिखल अखिलेश काश्यप। बाकी म्यूजिक डायरेक्टर बड़न आर्या शर्मा। अरे हाँ भाई लोग खेसारी लाल यादव के सबसे बेस्ट म्यूजिक तो आर्या शर्मा बनावलन, काहे कि खेसारी लाल यादव के जितना ही गाना आवेला मतलब 99% उहे बनावलन। मतलब प्रियांशु सिंह थोड़ा कम बनावलन, लेकिन आर्या शर्मा बहुत ज़्यादा बनावलन खेसारी लाल यादव के म्यूजिक। बाकी भाई लोग ये वाला गाना में इफेक्ट में काम करे बड़ी प्रिया सोहानी। बाकी भाई लोग ये वाला गाना खेसारी लाल यादव और शिल्पी राज मिल के कैले बड़ा बहुत ही बेस्ट, बहुत ही झकास गाना हो गया बा। बाकी भाई लोग ये वाला गाना छठ बाद रिलीज हुई तो वो लोग के बेस्ट भोजपुरी के यूट्यूब चैनल पर देखे के मिली। ये वाला गाना बहुत ही बेहतरीन, बहुत ही झकास बा। और भाई लोग छठ बाद तो लोग ये वाला गाना रिलीज हुई और तो लोग के देखे के एंड सुने के मिली। बाकी भाई लोग तो लोग के आज की वीडियो कैसा लगा, अच्छा लगा तो लाइक कर लेंगे, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे और वीडियो के हाँ शेयर कर लेंगे। और भाई लोग हाँ ऐसा ही भोजपुरी में अपडेट सबसे पहले खेसारी लाल यादव के अपडेट न्यूज चाहे चाहते हैं तो हमारे चैनल के सब्सक्राइब जरूर कर लेंगे। तो थैंक यू सो मच फुल वीडियो वॉच करे खातिर, लव यू ऑल फ्रेंड। चलन फिर कोनो अगला वीडियो के साथ, अगला अपडेट के साथ।